कहे के बाद कि अरे मरही के बाटे अरे मारी तो न जान से अरे मरही के बाटे अरे मारी तो न जान से काहे के मुआवेलू अरे नजरिया के बान से अब के बाद कि मरही के बाटे तो मरही के बाटे तो मार दाना जान से काहे के मुआवेलू नजरिया के मरही के बाटे ता मरही के बाटे ता मरदा न जान से काहे के मुआवेलू नजरिया काहे के मुआवेलू नजरिया के बानी सरिया राजा जी बेलाऊ देखो सरिया राजा जी सरिया राजा जी के मुआवेलू फिर कैसे कहे के बार हुआ खातिर घर से निकले लूजा साजी सवार के रमजी बनवले लागस बढ़िया से गढ़ी घर से निकले लूजा साजी सवार के रमजी बनवले लागस बढ़िया से गढ़ी के औरी बुद्धि फेल कैले बाड़ू बुद्धि फेल कैले बाड़ू बुढ़ावा जवान के कि बुद्धि फेल कैले बाड़ू अब बुढ़ावा जवान के आ कहे के मुआवेलू नजरिया के काहे के मुआवेलू नजरिया काहे के मुआवेलू नजरिया के बान से मरही के बाटे ता मरही के बाटे ता मरदा न जान से काहे के मुआवेलू नजरिया ओकरे कॉपी है अरे किसी सच्चा मकावेलू अरे छत के ऊपर से किसी सच्चा मकावेलू अरे छत के ऊपर से प्यार जब करेंगे बात बहरिया शीशा चमकावेलू छत के ऊपर से शीशा चमकावेलू
बहरिया बेटा कमेटी के आदेशानुसार आदरणीय प्रभुनाथ तिवारी जी का समय हो गया है। हम लोग का अपना घर है, फिर